जगद्गुरु सेवालाल महाराज, संत शिरोमणी चापालाल महाराज। हा नी। जगेरो जगतारो। हा। जे जयंतीरो महोत्सव साजरो वेताणी को 15 फेब्रुवारी। हा। उ जगेम भारी, ये जगेर जगतारो सेवा भाया, संत शिरोमणी बद्रीनाथ गिरी महाराज। हा। जेन समाज डॉक्टर मारतानी चलेगो। चलेगो। संत रामराव बापू। आणि आज ये कलीर माई साधू बेटो वेरो संत कनीरामजी महाराज। हा। असे थोर साधू संत महात्मान विनम्र अभिवादन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करेच। हा। आणि भजन चालू करे आंगच हमारो परसोडा गामेरो हरिभक्त परायण हमारो मदन सिंह जी महाराज, राहणार परसोडा, एनु सामू 51 रुपया बहुमान, धन्यवाद। आणि ओनु साथोसाथ हमारो नाना हरिभक्त परायण सरदारजी महाराज, हा, एनु सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओनु साथोसाथ हमारो मामा वासुदेव रावजी नायक आणि हमारी मामी नायकण, एनु सामू 50-50 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। अतरा केताणी कार्यक्रमेन सुरुवात करेच दरवर्षी प्रमाणे चापालाल महाराज पुण्यतिथी, ई महोत्सव, हा, इथे सोहळा एका मेरमाई, हा, दरवर्षी साला बाजाप्रमाणे आपण साजरो करायचा। करायचा। आणि दरवर्षी हे कार्यक्रमे माई काहीतरी वाढ वेती, वेती, वेती जायरी। जायरी। लारे वर्षी सुद्धा हमारो डीडी बंजारा दिलीप भाऊ पवार, राहणार अकोला। हो। एनुरो यूट्यूब चॅनल आता ये गामेर माई रेवा। आणि या वर्षी सुद्धा छ। हा। आणि या यूट्यूबेर मार्फत, या यूट्यूबेर माध्यमे माईती तमारो गाम भारतच कोनी तो इतर सुद्धा देशेर माई दकारो छ। दकारो छ। वो फक्त प्रकार वो यूट्यूबेरो छ। हा। ई प्रकाश जे पडेवाळो छ, जे वजाळो पडेवाळो छ, यूट्यूब। ये डीडी बंजारा चॅनल मार्फत ये परसोडा गामेरो चेहरो आज ये जगेर माई दकायवाळो। हा। केताणी ये चालू विषय हमारो, हा? हमारो नाना दयाराम जी आडे, ये नाना सामू 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय हमारो मामा करणरावजी आडे, ये गावेर पोलीस पटल्या। हाव। ये हमार मामा सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। हाव। आणि चालू विषय हमारो मामा रामरावजी आडे, ये हमार मामा सामू 101 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारो नाना दामूजी आडे, ये हमार नाना सामू सुद्धा 100 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। अतरा केताणी कार्यक्रमेन सुरुवात करा। हाव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। हाव। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम्। हाव। देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। हाव। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत शिरोमणि चापालाल महाराज की जय। तथापि अनुसया माधुसई की जय। गुरुदेव शंकर गिरी महाराज की जय। जय हो। राज जाधव, चिरोड़ी। हाँ, हमारो करण महाराज फोटो, हमार छोरा सामुती 10 रुपया को मान में धन्यवाद, धन्यवाद। शोभाबाई चव्हाण, ये हमार फुफी, ये हमार फुफी सामू सुद्धा 21 रुपया को मान में धन्यवाद। हट्टी सिंह जी चव्हाण, ये नाना सामू सुद्धा 10 रुपया को मान में धन्यवाद, धन्यवाद। आणि हरिभक्त परायण हमारो रामोजी महाराज, सदोदित अयोध्या काशी मथुरा हिंडेवाळो, ये काका सामू सुद्धा 21 रुपया को मान में धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय हमारो नाना हरिभक्त परायण जनाती एक कार्यक्रमेरो तीर्थ स्थापना मानवेले छ, जनाती निरंकार आपास रेवाळ हमारो नाना पनसिंगजी महाराज, एनो सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। हाव। आणि चालू विषय हमारो भेनोई मदनरावजी राठोड, हल्ली मुक्काम वीरगव्हाणे माई छ। पण हदरगाव वराव परसोडा छ। हाव। चिरोडी माईती काही कारणास्तव जाणो लागो। तो भेनोई सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय हमारो मामा कैलासजी पवार, राहणार देवीनगर, ये मामा सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय हमारो मामा रवींद्रजी आडे, येनो सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। आणि जे हमेन कनेक्टिंग प्रेमदान हमारो हरिभक्त परायण पुरुषोत्तमजी महाराज, राहणार वाडेगाव, येनो सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, ये चालू विषय हमारो गुरुभाऊ धनराजजी महाराज, राहणार मोई, येनो सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारो मोटो हरिभक्त परायण बळीरामजी महाराज, राहणार कारला, येनो सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। ये चालू विषय हमारो नाना सुरमलजी चव्हाण आणि एक आमरो कारभारी, येनो सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। ये चालू विषय हमारे नानी तुळसाबाईजी आडे, ये झिलकरी जोडी 21 रुपया बहुमान दिनी। धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारो फुफा प्रल्हादरावजी राठोड, ये हमार फुफा सामू सुद्धा झिलकरी जोडी 21 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद, धन्यवाद। बिंदोबाई राठोड, राहणार अंबाडा, ये याडी सामू सुद्धा 10 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद। आणि लक्कोबाई राठोड, राहणार अंबाडा, ये याडी सामू सुद्धा 10 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। कोण काय काही को भजन प्रवीण। आणि कमी। हे भाटान बोलायो, काळेंद पायो, 3 वाजा माई ज्ञान शिकायो। 3 वाजा माई ज्ञान शिकायो। 3 वाजारो खेळ छ, फक्त झांझ, थाळी आणि नगारा। आणि वो टाइम तरी सेवा भाया ऊन वजातो। आपण कोण वजातो? आज ही आपणे चामडे नगारा वजान कोण वळेवाळ, भाटा सरीक समाज देव सेवा भाया। हा। खूप कामगिरी। करतानी गो। हो। करतानी आज ओर नामेरो जागरण, चापालाल महाराज पुण्यतिथी जागरण, ये नगारा पडिया वाजरी छ। हा। कोनी काई? ये चालू छ मारो साळो अवधूतजी चव्हाण, ये चव्हाण साहेब सामू सुद्धा 51 रुपया प्रमाणे धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू छ हमारो मामा प्रकाशरावजी जाधव, राहणार मोगरा आणि पाणी पुरवठा विभाग राहणार चांदूर रेल्वे, एरमाई साहेब छ, सरकारी कर्मचारी, दोनों सामू सुद्धा 51 रुपया प्रमाणे धन्यवाद, धन्यवाद। कोणी करतानी वंदन केलं होतं। भीमारो। कोनी काई? ये समाजेरो नावाडी जरी विय, तो ये जगेरो जगतारो सेवा भाया छ, आणि ओर भरोसे पर या इसे नाव छ। विनोद भाऊ पवार, राहणार देवीनगर, ये भिया सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई कहा के रेचा? जुनी राजानी जरी नाव सेवा भाया लोट सकत, ये समाजेर फक्त भाव ओसो लागत, ये नाव लोटेवाळो सेवा भाया छ। ये समाजेर नावाडी सेवा भाया छ, सेवा भाया जे काम करतानी गो। कोनी काई पेली सेवा किदो सेवा भाया याडी आणि बापेरी। याडी आणि बापेरी। आणि दुसरी सेवा किदो गौ मातानी, जना वैर 11 वर्षेर माई सेवा भाया आवगो। आवगो। आणि बापेर एकच वात को, आज तार काम खुटगो क्यो। हा। बापेर हातेर लकडी लेना को, बापेर सेवा करेगी। आणि तिसरी सेवा वो समाजेर करतो गो। हा नी। कोनी काई? कहा के जान वो कार्य जना याडी आणि बापेर सेवा जना आपणे घड जावच। घड जावच। जना मनक्या छेन के वो पंगते सामू वळ जावच। वळ जावच। कहा के रेचा आपण? हा नी। माय बाप केवळ काशी, काशी। तेणे न जावे कधी तिथासी। हा नी। याडी आणि बाप फक्त आपणे घर छ। घर छ। कोनी काई? आणि म्हणून आपण जर जते नाही धोका कोनी? धोका कोनी। याडी आणि बापेर चार पग, ये आपणे सारू चार धाम छ। हा नी। कोनी? हा। करतानी जगेर माई से मळ जाय। याडी बाप मळे। पण याडी आणि बाप मळेवाळ छेनी। हा। करतानी याडी बापेर भजन बोलतानी कार्यक्रम सुरुवात करेल। हा। ए सारी जग मा याडी बाप मळेनी, मनक्या कोनक्या करेनी रे। ए सारी जग मा याडी बाप मळेनी, मनक्या कोनक्या करेनी हे सारी जग मा याडी बाप मळेनी, मनक्या कोनक्या करेनी रे। म्हणू देव। हा। लाईट लगाव, ट्यूबलाईट वगैरे मत चालू। सॅटेलाइट बटन बटन दाबे लागी जाय। बाटी। कोनी कहा के रेचा? कोनी कहा के रेचा प्रवीण? हा नी। याडी आणि बाप। हाव। आणि ये जरी न रेवा, तो ई चांद आणि सूर्य आपण देखेन कोनी मळेवाळ। कोनी मळेवाळ। कोनी के फक्त याडी बापेर पुण्य अवसरे, जना झोळी माईती पग दिसावच। दिसावच। याडी बापेर पुण्य छ करतानी आज आपण स्टेजे पर या बेटन ये चापालाल महाराज जागरण माई सामील छा। हाव। फक्त याडी आणि बापे कारण। हाव। टीटू भाई आडे, ये सब 10 रुपया प्रमाणे धन्यवाद, धन्यवाद। लक्ष्मण भाऊ आडे हमारो नाना, हमार नाना सामून 51 रुपया प्रमाणे धन्यवाद, धन्यवाद। कोणते करतानी याडी आणि बापेर महत्व केच, हाव। करतानी भजन केलो तर। ऐसानी जगा कोणी काही कहा केला, याडी बाप मळे वर एक श्रावणेन। हाव। जन्मेती आंधळे कोनी रेवो भेन। हाव। याडी आणि बाप श्रावणे रे, जन्मेती आंधळे कोनी रेवो, परंतु पेटे पुत्र छेनी संतती कोनी रेवो। हाव। संतती कारण याडी आणि बाप दोई वेतानी तप कीदे। तप कीदे। आणि वो तपेर अग्नी माई दोईरो नेत्र दान कीदे। हा नी। जना नेत्र दान कीदे, जना श्रावण जन्मेन आयो। आयो। पण श्रावण जन्मेन आयो नंतर अशी कर्मगती वी। हाव नी। कोणी काही कहा केरे जातो झणारो मत, श्रावणे नेमी वाटो एके झांडीर माई दी भाग करमेली बाई। हाव। एके झांडीर माई दी भाग करमेली, ताजो बनावत ये दोई जणा खाव। हाव। आणि शिल्लक बचे ते याडी बापेन खराव, पण याडी बाप जना एक जण श्रावण खातानी देखो। देखो। मारो केव जेवणेरो चव वेगळो छ, एनु जेवणेरो चव वेगळो छ। मोटो। जना होते ती मारो। हा। कोणी काही कहा केता लोभ आशा असे, ई माये लोभ असे बाप, आणि मोठा मारो। हा। कोणी काही ये लोभे कन काही छेनी, अब याडी बापेन काशी तीरथ जते ताई करव कोनी, हा। जते ताई ये जन्मेरो फिट कोनी, कोनी। करतानी याडी बापेन एवढी पुण्य आपले कधी छेनी। छे। करतानी याडी आणि बापेन धोकले छ। हे सारी जागा। कोणी काही कहा केरेचा, ये अख्खा भारतेर माई लारे सर्वेर माई आपण न्यूजेर माई सांभळे, पेपरेर माई सांभळे। अख्खा भारतेर माई 11,000 वृद्धाश्रम छ, 11,000। वाह। 11,000 वृद्धाश्रम छ। हा। कोणी काही, आणि वन एकही मुस्लिम समाजेर याडी आणि बाप छे। हाव। एक विशेष के मुस्लिम समाजेरो। हाव। अख्खा भारतेर माई 11,000 वृद्धाश्रम छ। हा। वो वृद्धाश्रमेर माई एकही याडी आणि बापेर, ए मुस्लिमेर याडी आणि बाप छेनी। कहा केरेचा, हा। याडी आणि बापेर वो स्वतः पोसच। पोसच। परंतु हिंदू समाजेर असो देखाचा, एक याडी कर्तृत्व छ। हा। वृद्धाश्रमेर माई जीव चलेगो आणि याडी शेवटचे पत्र करतानी छे वृद्धाश्रमेर माई लकी। लकी। आणि छोरा को class 1 officer रेव। हाव। क्लास 1 ऑफिसर रेवन जना छोरा को। हाव। आज के मार याडी भेटेन जाऊ, जाऊ। पण याडी वर आंगज मरण पडी बेली ती। हा। आणि जाता जाता वो गेटेर माई पेलो गेट ओलांडो, दुसरो गेट ओलांडो। ओलांडो। एक लाश वर हुण्यागे ती की। हाव। आणि वर लागणार पेटी चढी, पेटी पर्या वर सोबती रे, वर याडीन ओळख लिदो। ओळख। जना वर केला वो तू कसे करता आईची क्यो? हा। जना वो केला वो चालके हुण्यान तो कळवू चुक्यो। कळवू चुक्यो। आता मार याडी नचके वर भेटे करता आपण आयचं। हा। जना वर याडी पेटी चली आली। चली आली। आणि वर याडी पेटी माई ऊ पत्र निकळो। हा नी। वर याडी पेटी माई जना ऊ पत्र निकळो। हाव। आणि ऊ पत्र वरवाळो मित्र वाचरोच। हाव नी। एक कर्मचारी रेवा, दुसरो ब्रह्मचारी रेवा। ब्रह्मचारी। आणि ब्रह्मचारी जना वो पेपरेन वाचरोच। हा नी। जना वो याडी वरो माई, वरो स्वतःरो मनोगत व्यक्त किदी। किदी। जना के तू हलको वसमत हलकेती मोटो किदी, मोटो करतानी तार वाया कराई। हा नी। वाया कराय नंतर तम के कोटी कोटी रुपया कमातानी सर्व्हिसेन लगाई। लगाई, लगाई। सर्व्हिसेन लागे नंतर के तार वाया कराई, वाया कराय नंतर तार बोडी लाई। हा नी। आणि तार बोडी लाय नंतर के फक्त मार शरीर बुजाय वय रेवा। हाव। मार शरीर एक कोड रेवा। कोड रेवा। तार बोडी अतरा केळी वेगी, मार क्यो घरेम थामेर इच्छा कोनी वी। हा नी। पण दुःख एक दन हो क्यो। हा नी। दुःख एक दन हो, जेव्हा म वृद्धाश्रमेम जारी। जारी। आणि म तोन पूछी के बेटा, ये घरेर माई मारो काही काम छेनी। छेनी। आणि तू ड्रायव्हरेन केतानी मन जना केन वतायो क्यो, ड्रायव्हरेन को क्यो, बेटा, जो आणि याडी वृद्धाश्रमेम माई छोडिया, छोडिया। तार याडी तार सारू मरेन चलगी। हा। पण याडीर मत कळो कोनी, करतानी भजनेर विषय छे, ये चालू विषय। हमारो मित्र मोहनरावजी राठोड, एनो सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। जय किशन भाऊ राठोड हमारो भाई आणि हरिभक्त पारायण महाराज सुद्धा छ। ये मार भाई साहेब सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। कोनी करतानी याडी आणि बापेर महत्व आपणेन कळी जाय। हा। ए सारी जगा। आणि जना वो पत्र वाचता वाचता छेनी काही याडीर पेटी माईती 3,70,000 रुपया निकळे। हा नी। 3,70,000 रुपया निकळे। निकळे। आणि वो पिसा सुद्धा उल्लेख याडी वो चिठ्ठीर माई करमेली छ, बेटा, तू जना हर वेळेस मार मुलाखतीन आयो, पिसा भरपूर दिनो। हा नी। परंतु एकही नात्या पोत्या मार मुलाखतीन कोनी लायो। कोनी लायो। आणि आज मार शेवट वे जारो छ क्यो, म शेवटे माई तोन काही देवाळी छू क्यो। हा नी। फक्त मार कनेती तोन आशीर्वादच मळेवाळो छ, कीर्तिवंत ह, यशवंत ह। हा नी। ये जगेरो विश्व विजेता व। हाव। याडी आणि बाप कनी बेटी बेटा श्राप दिने काही? कोनी। फक्त जगेर माई एकच न्यायालय असो छ, वत कोटी गुन्हो माफ छ। हा नी। ऊ छ याडी आणि बाप। ऊ एकच न्यायालय असो छ, वत कवडाई मोठो गुन्हो करणार। माफ छ। वत माफच छ। हा। करतानी याडी आणि बापेर महत्व आपणेन कळी जाय। करतानी वाक्य विषय छ। ए सारी जगा। याडी बाप कडे कृष्ण भगवानेन आठ रूप अवतार भगवान। हाव। कोनी काही कंस छो मार नाको। छो मार नाको। सातवी विजळी वडगी। वडगी। कोनी काही ना आठवो भगवान कृष्ण। कृष्ण। याडी बापेर सुटका करायो मामा कनेती। हा नी। याडी बापेर सुटका करायो, कारण की याडी आणि बापेर एक वेळात वसीर। हा। याडी बापेर वो वेळात वसीर, राजा भाई र कंस देवकारो। आणि जना भाई कोनी काही? हा। म्हणून बंदिस्त करे म्हणून भगवान कृष्ण मोठो वेमच आणि म्हणून छोड्यार वेळ आवगी। परंतु याडी काही की देवका? हा। याडी काही की? काही की? अरे छो मरगे रे केवढा कृष्णा। हा नी। काही की? छो मरगे के। छो मरगे के, पण छोई लागत। हा नी, छोई लागत। भगवान श्री कृष्ण छोई लायो प्रवीण। हा नी, लाई। कोनी काही? हा। केर कारण? फक्त याडी आणि बापे कारण। हा। सूचक सुद्धा सूचना देवाळो आवगो। आवगो। आणि आपण वेळ वेगो। अतरा करतानी आपण कार्यक्रमाला विराम देवा। दुर्गाबाई आडे ये नानी सामू सुद्धा 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काही? वेगो मारो। सद्गुरुनाथ महाराज की जय।